संगवारी हो, हमन जावत हन आज, कहाँ जाथन जी? नहीं जानन गा। ओ, कथा का में तो। संगवारी हो, अभी तो नहीं बता सकन, पहुँच के बताबो, कहाँ पहुँच के बताबो। बस देखत रहो वीडियो, देखत रहो। डीजे सुमन। मोर नाम है तीरथ साहू और मोर यूट्यूब चैनल है टीके छत्तीसगढ़िया। कि मोर नाम है तीरथ साहू और मोर यूट्यूब चैनल है टीके छत्तीसगढ़िया। हम सब झन मिलजुल के रहिथन, जैसे कि हमला छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। संगवारी हो, मैं पहुंच चुके हवं जहां आज इंस्टाग्राम के मेकअप होवत हे। वाह, मेकअप हो रहा है। हाँ, हाँ, मेटअप होवत हे, वहाँ पहुंच गए हैं संगवारी। बस अब देखत रहो, फुल मनोरंजन के साथ आप वीडियो देखे मिली। बस मैं थोड़ा बना रहा हूँ और देखत रहो, चल दिखाता हूँ आगे। चला संगवारी हो, आप मन ला दिखाथंव इंस्टाग्राम के मेटअप का होथे, कैसे होथे, आप मन ला दिखाहूँ। और जेन जेन ह नहीं आ पाइस, वो मन देखू और फुल मजा के साथ दिखाहूँ संगवारी हो, बस देखत रहो। संगवारी हो, आवा आप मन ला दिखाथंव अंदर के माहौल ला। ये हरे ओकर प्रवेश द्वार। और बता देव, ये होवत हे कमांडो मैदान रायपुर मा। संगवारी हो, कई झन ह नहीं जानय मेटअप का होथे, मैं ही नहीं जानत रहे, पहली बार आहा, तो दिखाथंव संगवारी हो आप मन ला इहाँ की स्थिति ला, और देखथन साथ में। तो संगवारी हो, कोनो भी जगह जाथव तो सबसे पहले थे सुरक्षा। मनमोहना फाउंडेशन जबरदस्त सुरक्षा करे। कैसे भैया? राम राम, जय श्री राम। अभी तक देखे हो आधार कार्ड और पैन कार्ड, कि अभी तक देखे हो आधार कार्ड और पैन कार्ड, और जे आदमी का रक्षा करथे, ओला कहिथे बॉडीगार्ड। संगवारी, अब दिखाथंव आप मन ला इंस्टाग्राम के मेटअप में सब झन सेकला हे और का करत हे, का इहाँ चलत हे, एकर मन के दिखाथंव और का करने वाला हे। टूरी मन लगाथे बोत बोत ले मेकअप। टूरी मन लगाथे बक बक ले मेकअप। और रायपुर में होवत हे इंस्टाग्राम के मेकअप। बस संगवारी, देखत रहो मेकअप के कितना झन सेकला पब्लिक वाला दिखा। लाली हरियर लुगरा पहिने, फसल हरे तोर चिन्हारी, कि लाली हरियर लुगरा पहिने, फसल हरे तोर चिन्हारी, आनी बानी के गहना पहिरे, जय हो मोर छत्तीसगढ़ महतारी, ओ छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, इंस्टाग्राम के मेटअप में देख सकत हो कितना सुंदर से एक मंच सजा गे, बहुत बड़े मंच सजे इहाँ, मनमोहना उत्सव देख सकत हो लिखा सुंदर से। इहाँ के स्थिति बहुत सुंदर ढंग से व्यवस्था रखे हे दीदी भैया मन हा। देखो सब झना जुर मिल के एक दूसर से मिलत हे, मिलन समारोह हरे हे। पैसा ला जेमा धरथन ओहरा खीसा, कि पैसा ला जेमा धरथन ओहरा खीसा, और छत्तीसगढ़ के सुपरस्टार हरे ओहरा निशा। तो संगवारी बस वीडियो में बने रहा, मतलब सबसे मिलाहूँ, और बड़े बड़े कलाकार, छोटे छोटे कलाकार से। संगवारी देख सकत हो, ये ऐसे मंच हरे जिहाँ छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार ला अपन कला दिखाए के मौका मिलथे, ऐसन शुभ अवसर हरे हे। संगवारी हो, पानी के सुंदर व्यवस्था करे भाई मन ह। मनमोहना ग्रुप मन ह बहुत जबरदस्त पानी के व्यवस्था करे। कैसे भाई, पानी व्यवस्था ठीक है ना? हाँ, एक नंबर। पानी ला देखबे त प्यास लगथे, कि पानी ला देखबे त प्यास लगथे, और हर टूरी के दाई मोला अपन सास लगथे। मनमोहना फाउंडेशन की तरफ से आज टिकटॉक स्टार, इतने बड़े बड़े स्टार के बीच में आने का मौका मिला। जेन सबसे हट के रहिथे ओला कहिथे खास, कि जेन सबसे हट के रहिथे ओला कहिथे खास। अब आप मन ला मिलाथंव आकाश भैया, आकाश भैया। धन्यवाद भैया। और मैं बस भैया पर दो लाइन बस कहना चाहता हूँ कि मन नहीं लागे तोर बिना, और तोर बिना कुछ भावा नहीं। बुखार धरे के जानत हूँ तोर हाल चाल कोनो बतावा नहीं। अब तिही फोन करके बता देना यार, तोर घर के नंबर में कॉल करता हूँ तो कोनो उठावा नहीं। गजब, जबरदस्त। संगवारी देख सकत हो, सब झन अपन अपन ले कोनो फोटो खिंचाथे, कोनो वीडियो बनावत हे, काबर कि इहाँ उहीच काम करे बर आए हे, फोटो वीडियो बनाना है, वायरल होना है, फेमस होना है, इसी की के तो सब झन अपन अपन ले वीडियो बनावत हे, देख लो भाई। गोल गोल रहिथे ओला कहिथे बेल, कि गोल गोल रहिथे ओला कहिथे बेल। आवा संगवारी, आप मन ला मिलात हंव बीरू भाई पटेल। ले भाई बुला के। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों बीरू पटेल। भैया जी ह मोला रायपुर के जो मीटअप हे वहाँ पर मिलिस हे, तो भैया के डिमांड हे कि एक ठो मैं रैप करो एखर बर। तो ठीक है संगी हो, मैं एक रैप सुनात हंव। हाँ, बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में या, साथ में या। बाजे जब डीजे मा बीरू के गाना, त टूरा मन नाचे सब होके दीवाना। रिंकी ओ पिंकी ओ चिंकी ओ टूरी, आके तहूँ हा कनिहा मटकाना। लंदर फंदर गाना बनाथंव, मोर संगी संगवारी के माने ला भाथंव। खदर बदर गाना गाथंव, तब बोले टूरी सब ला सुहाथंव। लंद फंद गरिया बंद, चुलबुल पांडे मैं दबंग, सब ले बढ़िया मोरे पसंद। शंकर भगवान बम बोले बम, ओ तो बोड़ो कांदा कोड़ो, एती ओती सब ला छोड़ो, मोर संग मा नाता जोड़ो, टूरी तेहा चोरो बोरो। हाँ, बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में गया। तो संगवारी हो, ये गाना के लिंक ला भेज दूँ भाई ला, सपोर्ट करा, काबर कि जबरदस्त रैप मारथे बीरू भाई पटेल। बहुत बहुत ठीक है, जय धन्यवाद। जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन ला भी धन्यवाद है। अरे, मीटअप के बारे में अपन ला का बतावंव, इहाँ तो नवा नवा देखे ल मिलथे आदमी मन ला, कथा भाई, आने ताने झन समझू। देख सकत हो, कई जबरदस्त जबरदस्त इहाँ अपन मौज मस्ती के साथ सब झन मजा लेवत इहाँ के, तगड़ा यार। संगवारी, फेमस कलाकार मन से ना फोटो खिंचवाए बर लाइन लगे ल पड़ जाथे यार, अलकरहा, काबर के भीड़ अब्बड़ रहिथे ना, सब झन जुरिया जाथे त खिंचाय ल नहीं मिले, सब झन अपन अपन ले खिंचवात रहिथे। त इसने मोरो होइसे, अउ का बताओं संगवारी तुमन। संगवारी हो, बड़े बड़े स्टार जगह ना आज मैं फोटो खिंचवात हँव, काली जगह ना ओमन मोर जगह फोटो खिंचवा लाही। कैसे? फोटो स्टूडियो खोलहूँ साले ला। पहले ये कहना था ना, माँ ऊपर बस बोलना चाहता हूँ कि दवाई पानी काम नहीं करे त नजर उतारथे। ओ मोर माँ हरे जे हार कहाँ मानथे। दवाई पानी काम नहीं करे त नजर उतारथे। ओ मोर माँ हरे जे हार कहाँ मानथे। अउ माँ तो मोर पहला प्यार हरे, ये बात ला पूरा दुनिया जानथे। गजब भैया। संगवारी देखो, मीटअप में यार, कैसे लगा जी मीटअप में आता? बहुत अच्छा लगा भाई मोला, लेकिन भूख लागत यार। काबर कि सुबह कन का संगवारी खाए नहीं, अंदर से भूख लगत हे। अरे देखो कितना महफिल सजे हे और संग में एहू आए हे। कैसे लगत गा? बने लगत हे? निपोर ल बने लगही, कोनो टुरी मोर संग एको ठी रील नहीं बनावत हे। अबे वरमो, एकरो दिल ल कार तोड़े था, काले हैं तो दिल वाले हैं। हमारे भाई आए थे, बहुत दूर से आए, फुल मौज में भैया। चाय गरम रहिथे त पीथन ओला फूक फूक के, कि चाय गरम रहिथे त ओला पीथन फूक फूक के। वो का तारीफ करम वो छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया लुक के। छत्तीसगढ़िया हरन भाई रे, हाँ। तो संगवारी देख सकथव, बड़े फेमस कलाकार संग बॉडीगार्ड मन ह घूमथे, देख सकथव। अइसने दिन का भाई, ओ कितना संगवारी हो, जैसे कि आप मन अभी देखे हो कि जो गाना चलिस, आप मन ध्यान से सुने हो। मैं छोटू साहू और एकर सेकंड आईडी है प्रकाश साहू 96। संगवारी, सब झन ह इंस्टाग्राम में देखथे, त आज हकीकत में देखत न त सब अपन अपन ले मस्त फोटो खिंचवाथे, वीडियो बनाथे यार, काबर कि इतना खुशी, काबर कि अब्बड़ दूर दूर से आए आदमी मन ह मिले बर, माने ल पड़थे ना काबर। संगवारी हो, छत्तीसगढ़ में भूपेश बघेल काका फेमस हे, हमर इंस्टाग्राम में काका फेमस हे। हाँ, काका जिंदा है, भूपेश बघेल अभी। यूं काका जिंदा है। जिंदा है काका। काहे के चिंता काका जिंदा। संगवारी, सांझ के बेरा होगे, देख सकथव कतना भी महफिल सजे बाहर पीछे तरफ देख सकथव। संगवारी हो, इंस्टाग्राम के मीटअप में ना आए से ना एक फायदा मिलथे कि हाँ, पहचान बनथे, एक दूसर से मिले के मौका मिलथे, काबर कि वीडियो में देखत रहिथन ना, मिले के वो मजा कुछ अलग रहिथे नी। तो संगवारी हो, आप मन ला मिलाहूँ कॉमेडी से, बड़े बड़े कॉमेडी कलाकार, पूरा छत्तीसगढ़िया के भाई, कैमरामैन भैया, आर मास्टर से तक मिला दे। भैया, हमर कॉमेडियन है ना, आर मास्टर देख ले। जय जोहार संगवारी हो, मुंह संगवारी देख सकते हो, आर मास्टर भैया पहुंच चुके हैं फुल मस्ती के साथ। आर मास्टर भैया देख ले। मेचका नरियाथे टरर टरर, कि मेचका नरियाथे टरर टरर, अउ छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग हरे आर मास्टर। आर मास्टर। तो संगवारी हो, I love you. भैया के फैन फॉलोअर अतना है कि जान। संगवारी हो, आज मीटअप में आर मास्टर भैया से मिले का मौका मिलिस हे, बड़ सौभाग्य हे, काबर कि अइसना मौका नहीं मिलेगा बार बार। वीडियो में तो देखते ही था, लेकिन हकीकत में देखे में मजा आता। ना फाउंडेशन पर दो शब्द बोलना चाहूँ कि नाचे के मन करथे जब बजथे डीजे के सेटअप, कि नाचे के मन करथे जब बजथे डीजे के सेटअप। मनमोहना फाउंडेशन ला बहुत बहुत धन्यवाद, जे रखिस रायपुर मा इंस्टाग्राम के महा मीटअप। संगवारी हो, उम्मीद करता हूँ मीटअप का होथे आप मन ला समझ में आ गिस होही। और संगवारी हो, अच्छा लगिस होही वीडियो त लाइक करहू और कमेंट करहू और चैनल में नवा तेन चैनल ला सब्सक्राइब करहू और मया दुलार दुहू, शेयर करहू। कविता लिखथे वो हरे कवि, कि कविता लिखथे वो हरे कवि और छत्तीसगढ़ के मॉडल हरे वो हरे जानवी। स्टाइल हे कमाल, तैं लगथस बवाल, तोला देख के जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमर रायपुर मीटअप में आन, कैसे लागे? वो हरे सुजा, धान के बोरा ला जेमा सिलथन, वो हरे सुजा, और छत्तीसगढ़ के मॉडल हे वो तो हरे पूजा। संवरेंगी गाले मा तिल वो। तो संगवारी हो, घर जाके बेरा होगे। तो मीटअप में आता कैसे लागिस रे? अरे कैसे लागिस रे?